जेला कोनो नी भाए, तेला भगवान शंकर जी भाथे। सांप मन ला कोनो भाथे? नी भाए। कइसे? सांप मन ला कोनो भाथे का? नी भाए। मान लो जाए, इही करे का ठन निकल गे असोढ़िया। मार, मार, मार। दू टेन पजामा, पेरम झमा, लीमम गड़िया। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। भगवान शंकर जी सांप मन ल अपन शरीर में सजाए हे, ले बता, सांप मन ल अपन शरीर में सजाए हे। अतेक प्रेम करथे भगवान शंकर जी। जेला कोनो नी भाए, तेला भगवान शंकर जी भाथे। अब मान लो जाए तुमन एकर बइठे हो, अब एकाध ठन निकल गे ता, एती देखना वो सोढ़िया निकलत हे। एकाध ठन निकल जही ता, अच्छा तुमन धर रहे होते हा, हावे धुन छोड़ देवो। ये मन बइठे ते मन सांप धरइया हे। का झोला म धर के राखे हे यार। ये दे, अच्छा जोरदार ताली बजाओ, सोढ़िया निकाला। अच्छा जोरदार बजाओ। ये मुड़ी धर पार रही। ये दे, हाँ, अब कते डहान ढीलना हे तेला बता दे रहा हूँ, हैं? हाँ, वो डहान ढीलना हे। ये। चाइना में डाले डोकरी दाई। डोकरी दाई झटक गया था। हाँ, एक जगह इसने निकाले नहीं। ओ डोकरी दाई रहा तो छोकरी ऊपर चघ के रहेगा। उई, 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 उई। ता, अब ले तो एला कोन भाई? भगवान शंकर जी महाराज यहू ल भाथे, अपन शरीर में सजा लिस। सब सांप मन के मीटिंग होइस। हाँ, सब सांप मन के मीटिंग होइस। ता पिटपिटी सांप, ढोढ़िया सांप, असोढ़िया सांप, दूधनांग सांप, सब सांप सकलाए रहा। ता सांप मन के राजा दूधनांग, हाँ, दूधनांग आइस तहन कथे, "कइसे रे, काबर बलाए हो?" छोटे छोटे सांप मन कथे, "का बतान बबा, कहूं कर निकलथन, दू टेन पजामा देथे, पेरम झमा देथे, लीमम गड़िया देथे। कइसे करन ददा, तेला त बता, कुछ अक्कल बता, हमरो मन के रक्षा हो जाए।" त सब सांप मन कथे, "एक काम करो रे, दुनिया वाला मन के आशा छोड़ो, अउ दुनिया वाला मन के आशा छोड़ के भगवान शंकर के पास चलो।" कहाँ? कैलाश पर्वत। जतेक सांप हे तेमन भगवान शंकर जी कर जाके निवेदन करे ल धर लिस। हाँ, ए हो भोला, राख ले न हमन ला। भगवान शंकर जी कथे, "welcome, welcome, welcome. रह जाओ रे बेटा हो मोरे कर।" हाँ, सब सांप ला अपन शरीर में सजा लिस भगवान शंकर जी, यह देह में, यह देह में, यह देह में, घेंच में, मुड़ी में, हाथ में, गोड़ में, सब जगह। हाँ, अतकी बड़ बड़ मन बाँचे रहय, ते मन कहत रहय, "हमन कइसे करबो दादा?" शंकर भगवान कथे, "don't worry बेटा, बी हैप्पी रे, तुमन ला पार्वती पहिनही।" अतकी बड़ बड़ मन बाँचे रहय, मुड़हेरी, पिटपिटी, पार्वती माता कथे, "हव, मोर बर तो ऐंठी नी ले सकत हस, गहना गुरिया नी ले सकत हस, तेकर ले सांपे ल पहिर ले।" माता पार्वती छोटे छोटे सांप मन ल पहिरिस। प्रेम से बोल पार्वती मैया की। आखिरी में एक ठन वो सोढ़िया सांप आ गे। हव, एक ठन सोढ़िया सांप आ गे, वो कहत रहय, "ए हो भोला, राख ले न महूं ला।" भगवान शंकर कथे, "अब तुमन ला कते कर पहिनो रे, जतका हे ततका ल त मैं पहिन डरे हंव। यह देह में, यह देह में, यह देह में, यह देह में, घेंच में, मुड़ी में, गोड़ में, सब जगह।" त वो सांप कथे, "प्रभु, तोर एक जगह ठेलहा हे।" "कते जगह ठेलहा हे?" "तोर कनिहा ठेलहा हे भोला, उही कर पहिन लेते मोला।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पार्वती कथे, "वेरी गुड आइडिया।" हाँ, पार्वती कथे, "वेरी गुड आइडिया।" काबर? तो टाबेल अलकरहा हे। बघवा खर्री के टाबेल, कड़कड़ाती वाला। अब बघवा खर्री के टाबेल, ओमा किलिप हे ना, बटन हे ना, रबड़ हे ना, नाड़ा। कई घाव रेंगत रेंगत भसक देथे, "प्रभु, प्रॉब्लम मेरे को होता है कि?" तेकर सेती ओला बेल्ट बरोबर पहिन ले रहा भोलेनाथ। भगवान शंकर कथे, "वेरी गुड पार्वती, हाँ, वेरी गुड, जोरदार।" पहिन लेता हूँ कि सांप ला भगवान शंकर जी धरिस, अउ कनिहा म लपेट लिस, पूछी ल तरी डहन गोंद दिस, ऊपर हे, अइसे अइसे करत रहा। अब देखो भगवान शंकर जी महाराज, ओतकीच बेर भगवान शंकर जी के दर्शन करे बर विष्णु भगवान, लक्ष्मी माता आ गे गा। हाँ, गरुड़ में गर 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 गर। अउ गरुड़ ह भगवान शंकर जी कर उतरिस, अउ गरुड़ ले माता लक्ष्मी मैया अउ भगवान विष्णु जी उतरिस। "प्रणाम भोलेनाथ, प्रणाम प्रभु, प्रणाम प्रभु।" भगवान शंकर कथे, "आइए प्रभु, प्रणाम प्रभु, प्रणाम प्रभु।" अब भगवान शंकर खड़े हे, विष्णु भगवान खड़े हे, दुनों झन हाथ जोड़े हे। अउ गरुड़ अउ सांप के कटकट्टा दुश्मनी ना, गरुड़ अउ सांप के कटकट्टा दुश्मनी। ओ गरुड़ रहा जहाँ भगवान शंकर के कनिहा म लपटा रहा, ते सांप ल गुरेर के देखत रहा, "आज न छोड़ूंगा तुझे दम दमादम।" आज न छोड़ूंगा तुझे दम दमादम। ओतका ल देखिस गड़ूर के, सांप के चालू होगे दादा, धक धक करने लगा। ओ सांप के धकधकी चालू। विष्णु भगवान कथे, "अरे गड़ूर, एकर ले थोकन गुदे रह भैया, ओकर बेल्ट निकल के भाग जही त अलकरहा हो जाही।" प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। लक्ष्मी माता अउ विष्णु भगवान कथे, "कोई बात नहीं प्रभु, ये दिग दिशाएं ही आपका अंबर है, इसलिए आज से आपका नाम दिगंबर है, दिगंबर है, दिगंबर है।" विष्णु भगवान कथे, "एक ठन अउ नाम धरहूं प्रभु तोर," किहिस। का नाम? ये नाग वाले बाबा, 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 ये नाग वाले बाबा। तालियां कर जोर से, अइसे ये दे, ये दे, ये दे, हाँ, अतका पर सबला ताली बजाना है। ए नाग वाले बाबा, ए सांप वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए सांप वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। तोर जटा मा, तोर जटा मा गंगा के धारा गा, ए नाग वाले बाबा, ए सांप वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। तालियां कर जोर से दाई हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। बम भोले। जय हो भोले बाबा। प्रेम से बोल महाकाल भगवान की।